સુરત શહેરમાં ઇntegirty ધ બોટમ લાઇન પુસ્તકનું પ્રકાશન કરવામાં આવ્યું છે સુરત શહેરમાં ઇntegirty ધ બોટમ લાઇન પુસ્તક પ્રકાશન કરવામાં આવ્યું છે પ્રખ્યાત ઇજનેર ઉદ્યોગપતિ અને લાઈફ કોચ રાજેશ દેસાઈએ આજે પોતાની નવી પુસ્તક ઇntegirty ધ બોટમ લાઇનનું ભવ્ય પ્રકાશન કર્યું છે આ પુસ્તક સમજાવે છે કે ઇન્ટિગ્રિટી અને ઈમાનદારીથી જીવન વ્યવસાયિક નેતૃત્વ અને સંબંધોની સફળતાનું મૂળ છે સરળ અને અસરકારક ભાષામાં લખાયેલું આ પુસ્તક વ્યક્તિગત અનુભવો વ્યવસાયિક કિસ્સાઓ અને આધ્યાત્મિક વિચારો દ્વારા વાચકોને સાચા જીવન જીવવાની પ્રેરણા આપે છે ઇન્ટિગ્રિટી માત્ર સિદ્ધાંત નથી પરંતુ જીવવાનો રસ્તો છે જ્યારે વિચાર શબ્દ અને કર્મ એકરૂપ થાય છે ત્યારે જીવનમાં સત્ય પરિવર્તન આવે છે मैंने 2004 के अंदर इंटीग्रिटी शब्द पहली बार सुना था और लैंडमार्क में सुना था मैंने और उसके बाद में धीरे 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 2019 तक उसका प्रैक्टिस करता रहा और मुझे लोग बोलते थे मैन ऑफ इंटीग्रिटी पर 2019 के बाद में मुझे पता चला कि मैं हर जगह पे बाहर जब भी जाता हूँ कहीं पे भी जाता हूँ तो नेम और फेम के लिए जाता था ऐसा मुझे एहसास हुआ हर जगह पे दिखावा के लिए मैं टाइम पे पहुंच जाता था सब कुछ करता था 2019 हजार में मुझे पता चला ये तो सब मैं कर रहा हूं मगर मेरी सेल्फ इंटीग्रिटी मैंने अपने आप का दिया हुआ वचन को पालता नहीं था एंड आई लाइफ मेरे फैमिली को दिया हुआ प्रॉमिस वो निभाता नहीं था क्योंकि वहां मुझे पकड़ने वाला कोई नहीं था हर जगह पे उसके बाद में जब ये किताब लिखने का मेरा दिल में समा जब देखा तो मुझे एहसास हुआ कि मैंने अपने आप से दिया हुआ वादा कितनी बार तोड़ा हुआ है वो एहसास हुआ उसके बाद में मैंने शुरू किया मेरा जर्नी सबसे पहले इम्पोर्टेंट जो चीज है मेरी खुद को दिया हुआ प्रॉमिस का पालन करना किसी को प्रॉमिस नहीं देता हूं तीन ही चीज होती है दुखी होने के लिए या तो मैं अपने आप से दिया हुआ वादा नहीं निभा रहा हूं या किसी और को दिया हुआ वादा नहीं निभा रहा हूं या तो किसी और ने मुझे जो वादा किया है वो नहीं निभा रहा हूं ये तीन ही चीज है इससे ज्यादा कुछ भी नहीं है अगर इतना इंटीग्रिटी

ઇન્ટીગ્રિટી માત્ર સિદ્ધાંત નથી પરંતુ જીવવાનો રસ્તો છે જ્યારે વિચાર શબ્દ અને કર્મ એકરૂપ થાય ત્યારે જીવનમાં સત્ય પરિવર્તન આવે છે